फंस के रतिया में बदिया करत रहे हंस के घुटे घुटे दिया तानी ओकरा से फंस के राइटर कन्हैया कहे तहारो हो राइटर कन्हैया कहे तहारो हो लागे न दिल अब हमरो हो अर्जी करिले माई तहारो हो पूरे दिहा दिल कहियो करो हो ए माई तोहरा से है अर्जी बा।